नमस्कार करतनी गोड़ लगतनी। प्रगतिशील भोजपुरी समाज के जय जय भोजपुरी घर घर भोजपुरी कार्यक्रम में सब दर्शक लोग के स्वागत करतनी। जे चैनल के देखता सब धन्यवाद के पात्र बा। जे अभी हमार चैनल सब्सक्राइब नहीं कैले वो हम रउआ सबसे आग्रह करब कि रउआ सब चैनल के सब्सक्राइब करी। प्रगतिशील भोजपुरी समाज कि जौन भी कार्यक्रम बा ये वीडियो के माध्यम से हम रउआ सबके परिचित करावे के कोशिश करत रहतनी। हमेशा आगे भी ऐसे ही प्रयास करत रहब। आज हमनी के कुछ चर्चा कइल जाओ कि हमनी के भाषा जौन भोजपुरी भाषा बा एकर मान्यता खातिर के प्रगतिशील भोजपुरी समाज अनवरत दिन रात लागल बा। तो हम ये चाहब कि रउआ सब ये चैनल के माध्यम से अगर सुनत होखी तो ये मुहिम में रउआ सब साथ दी, सहयोग करी, कमेंट करी। भोजपुरी समाज हमेशा रउआ सब के साथ रही। देखिए, अपना भाषा की मान्यता बहुत ज़रूरी बा। हमनी के भाषा जौन भोजपुरी बिया वो कई देश में बोलल जाले, अपने देश में नहीं। जैसे रउआ मॉरिशस बा, मॉरिशस में भोजपुरी के बहुत महत्व बा, एकर मान्यता बा। सूरीनाम बा, सूरीनाम में भी भोजपुरी के बहुत लोग आदर करेला। त्रिनिदाद बा, जार्डना बा, फिजी बा। तो इस तरह के कई गो देश बा जौनी भोजपुरी भाषा के बोले वाला बा। अब प्रचुर मात्रा में अधिक से अधिक जनसंख्या ऐसन बा कि जौन भोजपुरी बोलेला। इतना पूरे भारत में ना पूरे विश्व में जितना भोजपुरी बोले वाला जनसंख्या भी जितना आदमी बाड़न उतना कौनो भाषा के बोले वाला नहीं है। विडम्बना ई बा कि हमनी के भाषा की मान्यता नहीं है। दूसर देश हमनी के भाषा के बारे में सोचता, हमनी के भाषा भोजपुरी के आदर करता, सम्मान देता। हमनी के भाषा, हमनी के देश की भाषा है भोजपुरी, जौना के कि अपनो देश में एकरा में 27 गो जिला बा जौन भोजपुरी भाषी क्षेत्र में बा। तो सब मिला के भोजपुरी बोले वाला लमसम एगो आंकड़ा लगभग जौन बतावेला लोग 20 से 25 करोड़ में जाला। बताई हेतना आदमी बोलता ये भाषा के, ये भाषा के मान्यता नहीं है। कहाँ बा? हमनी के देश में जहाँ की भोजपुरी हो, जौन भोजपुरी भाषी क्षेत्र बाटे 27 गो जिला। तो एकर कमजोरी बा, हमनी के भाषा के मान्यता नहीं है। ये कमजोरी केकर बा? हमनी के आवाज़ उठावे में कमी बा। देखी 5-7 गो जिला जौन बा मैथिली बोलेला, जौन बिहार में एगो बा। ओकर भाषा के, मैथिली भाषा के मान्यता मिल गई। एगो कोंकणी भाषा बा जौना कि बहुत कम लोग बोलला, ओकरो के संविधान के 8वीं सूची में दर्ज कर दिहल गई। तो ये हमनी के प्रगतिशील भोजपुरी समाज रउआ सबके जागृत करता, रउआ सबसे आग्रह करता कि रउआ सब जागी, आपन मांग रखी। आपन जौन माटी के भाषा बा भोजपुरी, एकर मान्यता दिलवाई सबे, एकरा खातिर आगे आई। प्रगतिशील भोजपुरी समाज जौन लड़ाई लड़ रहल बा भाषा के मान्यता खातिर, तरवो सब एकरा में हम विनती करते रउआ सबसे कि समय आ गई बा। समय रहते हुए अगर हमनी के चूक होतिया तो ऐसे ही रह जाई। जले लड़का रोवेला ना तले माई दूध ना पियावे ले, तो नियमे जानता नहीं सब कहावते बा। तो यही तरह कहावत बा कि ऐसे ही छोड़त जाए आदमी कि चल हम ना आवाज़ उठाई तो चल के दूसर के उठाई, चल फलानवा करिए चिलनवा करिए, ऐसे काम ना चली।
जितना प्रगतिशील भोजपुरी समाज के लोग बा सब लोग से हम आग्रह करब कि रउआ सब गांव गांव में चली, गांव के तरफ चली, अपना भोजपुरिया भैया बहन के जागरूक करी, अधिक से अधिक लोगन के एकरा बारे में बताएं कि देखिए हमनी के भाषा भोजपुरी है, जौन की विदेश के लोग मान्यता देता, विदेश एकरा के मानतिया, विदेश के लोग एकरा के वैल्यूएशन दिले बा, मान्यता दिले बा। हमनी के अपने भाषा के अपने देश में मान्यता नहीं के, एकर मतलब का भइल कि भोजपुरी भाषा के तौहीनी बा। ई तौहीनी कहाई, एकरा के अनदेखा कहाई। तो जे भी लोग हमार वीडियो सुनत होके रउआ सब जागी, जागरूक होखी, भोजपुरी भाषा के मान्यता खातिर रउआ सब प्रयास करी, कोशिश करी कि राउर भाषा के संविधान के 8वीं सूची में दर्ज हो जाओ। संवैधानिक मान्यता ना मिलला के वजह से जेकरा मन करता, जवने मन करता तवने भोजपुरी में गा देता, वीडियो बना देता, अश्लीलता फैला देता, जौन नइखे सुने लायक वैसनो चीज़ हमनी के सुने के पड़ता। जबकि भोजपुरी हमनी के माटी के भाषा हो, हमनी के माई की भाषा हो। आ ई भाषा के इतना छिया लेदर लोग कह दिले बा, काहे कह दिले बा? एकर मान्यता रही ते लोग पर कार्रवाई हुई। जे कवि बा गंदा चीज लिख देता, जे गायक बा जे अश्लील चीज गा देता, इस सब पर कार्रवाई हुई। तो हम रउआ सबसे हाथ जोड़ के आग्रह करब, विनती करब कि रउआ सब आगे आई आ भोजपुरी के संवैधानिक मान्यता खातिर रउआ सब प्रयास करी। अश्लीलता एकर खत्म होके के यही उपाय बा, दूसर कोनो उपाय नहीं है। हम एक बार फिर अपना भोजपुरी साहित्यकार लोग से भी कहब, जे कवि बा जे अश्लील गीत लिखता, रउआ सब हाथ जोड़ के हम रउआ सबसे विनती करतानी, रउआ सब अश्लील गीत मत लिखी। भोजपुरी बहुत सुंदर भाषा है, बहुत मीठ भाषा है। ये भाषा के कदर करी सभे, अच्छा अच्छा चीज़ एकरा में अपन रचना प्रस्तुत करी। गायक लोग से भी हम विनती करब, निहोरा करब कि रउआ सब भोजपुरी में गाई, खूब सुंदर सुंदर गीत गाई, जौन की समाज के हथिन दर्पण होखे, जौन की समाज के हथिन आईना दिखावे, जौन की समाज के लोगन के एगो रास्ता दिखावे, एगो लोग के सबक सिखावे कि आप अच्छा रास्ता पर चली, नैतिकवान बनी, चरित्रवान बनी, गुणवान बनी। इस तरह के रउआ सब गीत लिखी या गाई। अश्लीलता बहुत खराब चीज़ हो गई बा हमनी के भोजपुरी में। तो हम रउआ सबसे विनय करब, विनती करब, निहोरा करब, रउआ सब आगे आई। समाज के हमनी के जौन अंदर अश्लीलता बा, गायन के माध्यम से, लेखन के माध्यम से एकरा पर लगाम लगाई। अपना भोजपुरी भाषा, अपना माटी के भाषा के संविधान के 8वीं सूची में दर्ज कराई। प्रगतिशील भोजपुरी समाज रउआ सबके स्वागत करता। विनम्रता के साथ हाथ जोड़ के रउआ सबसे फिर से हम आग्रह करतनी, निहोरा करतनी कि रउआ सब अपना भोजपुरी भाषा के मान्यता खातिर आगे आई। समाज में हमनी के जौन भाषा के मान्यता नहीं के, एकरा खातिर के रउआ सब लागी। अधिक से अधिक जितना भी राजनीति में लोग बा, वो लोग के भी हमनी के कहे के बा, आ जगह जगह हमनी के एकरा खातिर जनता के जागरूक करे के बा कि रउआ सब जागी, भोजपुरी के मान्यता दिलाई। भोजपुरी हमनी के आन बान शान ह, भोजपुरी हमनी के प्राण ह। तो भोजपुरी खातिर लागी आ भोजपुरी के मान्यता दिवा के रही। आ जे लागी उ पा जाई, जिन खोजा तिन पाइया गहरे पानी पैठ, वो बौरा डूबन डरा नदी किनारे बैठ। ई कविता कहल बा। तो एकरा मतलब बा कि हमनी के लागब जा तो हमनी के भाषा के मान्यता मिली, सम्मान मिली। आ नहीं चुपचाप बैठ जाए जा तो के पूछे वाला बा। यही तरह चलता, अश्लीलता यही तरह फैलत रही। भोजपुरी के हमनी के प्रधानमंत्री जौन बानी अभी वर्तमान में, तो भोजपुरी के सांसद बानी। वहाँ के भोजपुरी क्षेत्र
वाराणसी जोना के बनारस कहल जाता है, ये बनारस भोजपुरी क्षेत्र है आ एहिजा से वहाँ के सांसद बनी तो हमनी के ऐसा आवाज़ दी जा कि वहाँ तक की बात जाओ, राष्ट्रपति महोदया के पत्रक दियाओ, अधिक से अधिक हमनी के 11 दिसंबर के प्रसिद्ध भोजपुरी समाज 2023 के दिले रहनी जा 27 जिला पर पत्रक अपना भाषा की मान्यता खातिर के। तो इस तरह के कार्यक्रम फिर होके के चाहिए आ अधिक से अधिक हमार भोजपुरी भाषा के मान्यता खातिर लोग आवे सामने, एकरा खातिर लोग के जागरूक करे के बा, जगावे के बा। तो जाग जाग भोजपुरिया भैया बहनी जाग, आया अपन भोजपुरी भाषा के मान्यता लेके रह। यही शब्दन के साथ हम रवा सबके प्रणाम करतानी, गोड़ लागतानी, नमस्कार करतानी। प्रगतिशील भोजपुरी समाज के केंद्रीय प्रवक्ता डॉक्टर हरिगोविंद राय, नमस्कार।